ए भैया कन्ने हो भैया, अरे बुलेट अरे भैया देख ले हैं, बाप रे बाप। कन्ने जी पीछे कन्ने ए ने, अरे आवाजवा कन्ने हो कहाँ? ए महाराज खाली एने सोने दौड़े ले कुहासा में, कुछ लोगते ना हो हमरा। अरे तू कने भागल जितने सार तेने कन्ने भैया, ई कोई ई कोई चमक अत्तेरी के ऐजा कोई करते हैं कौची कौची करबै देख रही है मर्दे, गजब के मौसम है, गजब के कुहासा, एकदम मनाली शिमला वाला हो लो तब यहाँ मजा तो हुना लोग ते जखनी निकल के खानवा रखले ले होता परी। सुनही ना कि कुहासा में बड़ी फायदा है। कौची? कि कुहासा के फायदा उठा के पापा चूड़ा दही खा रहे थे ना। हाँ सब मुच्चा हम खा गए, उनका पतो न चली, लौकबे ना करे कुछ। ऐसा ही कहा लो ना। हाँ। कि वो बाबा गेल थी लोने मैदान करे लोटा अच्छा। लेकर के बैठल थी, लोटवे ना लोग ते धोते गाली। देखी यही सब लगी ना स्वच्छता मिशन अभियान बनावल गेलै हल कि शौचालय बनावल जतै। हाँ ना सही बात है, ओपन हैं? डेफिकेशन रोके लगी ना ता? कि जब कुहासा वुहासा पड़े ना गांव में हाँ तो आदमी के लोटा ना लौके तो दिक्कत ना हो जाएगा उसमें जी। हाँ, तब यही ला सरकार के लोग शौचालय- समझाना है। सरकार यही लगी, सरकार के बात लोग ना समझा है। हाँ सरकार के ना समझा। देखिए ई कुहासा नहीं है, हाँ एक तरह के मैनिफेस्टेशन है, एक तरह के समझो कि प्रेजेंटेशन है सरकारी तंत्र का। बिल्कुल सही बात है ना। हाँ हाँ यही कुहासा समूचा सरकारी तंत्र में छायल हो। हाँ नहीं हाँ जी, फाइल सामने रखल रहता टेबल पर, लेकिन कुहासा है, कुहासा है। हाँ। तो कुहासा रुपया दिला से छटेगा। हाँ जी, थाना में जाइए हाँ केस दर्ज करवाना है, लेकिन कुहासा है, कुहासा है, रुपया दीजिए तो कुहासा छटेगा। हाँ देखिए कि आपके अंदर टैलेंट है, हाँ बहुत टैलेंट है। हाँ। अब एग्जाम देके निकाल भी लिए हैं। हाँ, लेकिन लेकिन बहाली कुहासा है। बहाली में कुहासा है। हाँ चाहे सीईटी हो, टीईटी हो, बीईटी हो, घीटी हो, जीईटी हो, एमईटी हो, सब। एमईटी हो, जे हो, सब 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 के एग्जाम आप निकाल लीजिए। हाँ लेकिन लेकिन बहाली में कुहासा कुहासा है। वो कुहासा बिना रुपया के ना छटेगा, एकदम नहीं छटेगा। तो ई कुहासा समूचा सरकारी तंत्र में छाया हुआ है, फैला हुआ है। हाँ सब जगह है। तो ये जो कुहासा लगल है, हाँ। ई सरकारी तंत्र के रिप्रेजेंटेशन है। बिल्कुल है कि नहीं? एकदम सही बात है ना। एकदम कुछ लौकबे न कराए हो। अब देखो ना पेंशन निकलवाना हाँ हो जी। कैसे निकलवाइयो, तब? ई काम कराना हो, जमीन के मोटेशन कराना हो, ब्लॉक में जाके यह काम कराना हो, कुछ लौकबे न कर तो कुहासा ही कुहासा सब है। जगह कुहासा हो। आ सरकारी जितना नौकर हथिन हाँ उ सब कुछ कहा हथिन, कौची? ये कुहासा कुहासा रहने दो, हाँ मुझे टेबल के नीचे से खींचने दो, हाँ। मैं हूँ सरकारी मुलाजिम घुसखोर, मुझे हाँ। घुसखोरी के कमाई पे पलने दो, वाह ये वाह। कुहासा कुहासा रहने दो। सही बात है। है ना? हाँ अच्छा सुनो ना, हम्म एक चीज आओ, मतलब पटना में सब बैठल थी, धान नहीं कर लगी, हाँ बहाली लगी, नीतीश सरकार जब ये ना उन्हीं के निकालते हैं तो उ सब के वही- भी ना लोगते हैं। वही टी सी टी बोलली ना, हाँ, हाँ। जितना एटी मेटी जेटी ले लेली उ सब के धर के घुमा के, हाँ। सब में कुहासा है, चारों तरफ कुहासा है। लेकिन यही अंतर है हाँ। कि वो कुहासा से मन एकदम दुखी है, खिन्न है, परेशान है। हाँ। आ ई कुहासा में आहा हा। तो ये कुहासा दूर तोरा हो जो जाता है। एकदम मन न लग रहा है कुहासा में। ई ना। कुहासा में तो रहना चाह हले एगो हीरोइन साथ में। ना हमारे साथ है का, हम बुलेटवा के लिए कहले नहीं। तब बुलेटवा तो अब ना है कोई, तो यही ना साथी है। ना तू तो- साथी ही, का करें ता- बाकी हमर दर्शक हथिन। कुहासा दूर हो जाए जरे मनी। हाँ। आग जलेला पर, आग जलेला पर हाँ। तो देरी कुछ के लिए चल जलावल जाए। तो होनियो जलावा, हमनियो जलावा यो। हमनी तो जलाइबो अपन ही कुहासा छाटेला। हाँ। बाकी सरकार से अनुरोध हो कि तू ऐसा आग जलाहू कि तोर सरकारी तंत्र में जो कुहासा छायल छाट जाए, हाँ। हो जाए एकदम। जय मगध, जय